एक सेकेंड, एला इसे बंद कैसे होथे? म्यूट। अरे, तो मोबाइल वाला भी डरे यार, बेचारा। कॉपीराइट आही, बंद कर ओला। म्यूट हे, हाँ। त्रिलोकी पटेल कहत हे, "गुड मॉर्निंग दी।" गुड मॉर्निंग। वॉइस नहीं आ रहा, म्यूट कर दे रहे हो, तेकर सेती हरे। देखा तो मोबाइल में आवत कि नहीं, ये वाले में। तोर में खोल के देख तो। कामा? लाइव चैनल ला देख ना, मोर वाला ला। मैं का जानूं? यूट्यूब में? हाँ। यूट्यूब। आगे, आगे। देख। आवत संगवारी हो लाइव, सॉरी। तो जय जोहार संगवारी हो। ते देख। आवत संगवारी हो लाइव, सॉरी। आंवला नवमी के हार्दिक शुभकामनाएं। निकल चुके हे, लेकिन आंवला नवमी के मम्मी मन है ना, मइके में मना हे बे आंवला नवमी, तो ओकर वीडियो ला मन भेजे नहीं हे, भेजही ना तो ओकर मन के ला डालहूं मैं हा। अउ एके क्रिएशन, हाय दीदी, हाय भाई, गुड आफ्टरनून। निकल चुके हे, लेकिन आंवला नवमी के ओती जाके बात करूं। हेलो। हौ। अउ कोन कोन आवन दे हौ। लाइक कर दो संगवारी हो, लाइक एके झन बस करे हो। कोन नहीं करे ते करो जल्दी से। पूछ रमन ला। मोर बर बचा दो ना। हाँ। छह झन, छह झन आगे, छह झन। कोन कोन आहे ते? छह झन। ये हो बा, खा लो। छह झन आगे। छह झन देखत हे, जब के तीन झन लाइक नहीं करे। तीन झन जल्दी से लाइक करो। तीन झन हो गए। ते लाइक नहीं करे इसका? हम कर दिए लाइक। एके क्रिएशन कहत हे हम कर दिए लाइक। Thank you भाई। एक जगह रख ना, तभी तो समझ आही। एती तेती करबे तो वो मला प्रॉब्लम होही देखे बर वीडियो ला। एती ल देखना तब तो। हाँ, तो देखा तो। दो झने, बहुत झन मन नहीं जानत, तैसे लागत हे, देखे नहीं हो ये वीडियो। खैर, पहला बार हरे लाइव, नहीं? हाँ। अउ बाद में जय जोहार संगवारी हो। तो रीना कहत हे हैप्पी एनिवर्सरी दी, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी। अउ आप मन कमेंट करव कि कोन कोन जगह से आप मन ह देखत हव। Cut to cut Hindi, happy anniversary both of you. Thank you भैया। जय जोहार। जय जोहार। अउ गंगा हरव कहात रीना, रीना, अच्छा। तो रीना काबर लिखे हस? गंगा लिख ना अपन यूट्यूब के नाम में। प्रियंका वर्मा, हैप्पी मैरिज एनिवर्सरी श्रेया एंड जीजा जी, ते बोला। Thank you Priyanka, बहुत बहुत धन्यवाद। एके क्रिएशन भी कहाथे, तो आप ला भी बहुत बहुत धन्यवाद। पीवीसीजी कहाथे, जय जोहार, जय जोहार। जय जोहार भाई। आप मन कहाँ से हो, कमेंट करके बताओ ना, ऐसे में हमला पता चली कि आप मन कहाँ से देखत हो तेला। नौ झन, 10 झन आ गए अब। आके जावत भी है बहुत झन मन हा। मोर मोबाइल नो है दीदी। अच्छा, कट टू कट मोरा से बोलथे। नीलम बांधे, happy anniversary both of you, Nargis और मेरे तरफ से। तो thank you नीलम और नरगिस, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। और नेहा वर्मा कहाथे, धन्यवाद तोला भी। प्रियंका वर्मा भी मोहरा से। अउ एके क्रिएशन कहाँ से हस भाई, कमेंट करबे। अउ त्रिलोकी पटेल चल दिस का, वो कमेंट करतिस त ठीक रहितिस। सब झन बताही त ज्यादा अच्छा रही नहीं, कहाँ कहाँ से वाला। काय? तो दोनों मोबाइल में चलत हे दे। देख सुन। वो दे, एके क्रिएशन कहाथे, कोरबा जिले से हूँ दीदी कहाथे। अच्छा, कोरबा जिले से हूँ दीदी, अच्छा। कोरबा जिले में, कोरबा में मोर दीदी हे बे, शादी, मतलब कि होए हे उहें, ओकर ससुराल हे कोरबा हा। अनु नायक, happy marriage anniversary, thank you, धन्यवाद। धोनी कोहली, भारती वर्मा, हैप्पी एनिवर्सरी बहन। भारती। भारती नहीं नाम है मोर, श्रेया नाम है, श्रेया। नहीं कहाथे, भारती वर्मा कहाथे, हैप्पी एनिवर्सरी। अच्छा, मतलब कि ओकर नाम भारती वर्मा। हाँ। सॉरी, thank you बहिनी, धन्यवाद। आप भी कहाँ से हो, कमेंट करो जल्दी से। छोटी मोटी कहाथे। अउ पीवीसीजी कुम्हारी के हरे? कोन हरे? का हम पूछन? पीवीसीजी कोन हरे, कमेंट करके बताबे नाम ला अपन। और शेयर करो तहन जल्दी से, सब कोई हा आही लाइव। तो देख बताओ, ये वाला तोर काय मोबाइल है? ओप्पो। ओप्पो। और ये है आईफोन। त दोनों में अलग अलग आवत है, मतलब कलर है, देख ना, कलर है। पार्टी कब देबे जीजा कहाथे। आ ना, चला आज। ते कब लेबे तेल बता गंगा, पार्टी वही दिन दूँ। 15 झन हो गए। मतलब एक नहीं कि अतना झन आई, 16 झन हो गए थे। एके क्रिएशन, कोरबा कटघोरा ब्लॉक है, थाना दीपका। हाँ। दीपका, अच्छा, ते जानता है? मानसी ध्रुव। हैप्पी मानसी ध्रुव, हैप्पी मैरिज एनिवर्सरी श्रेया एंड जीजा जी को, हमेशा खुश रहो आप दोनों। तो thank you Mansi, बहुत दिन बाद बातचीत होवत हे हमर मन के। हाँ, हाँ, गंगा, कल आबो हमन। अउ जितेंद्र वर्मा कहाथे, बिहाव बछर के बादर अकन बधाई। तो बहुत बहुत धन्यवाद भैया। अउ ए दे कहाथे गंगा, कल तो आवत हस का, कल देबे कहाथे। हाँ, कल हो पक्का। चितावर में लेबे पार्टी कि घर में लेबे, तेला बता, कि दुकान में लेबे? ए कहाथे, एके क्रिएशन कहाथे, कल पिकनिक है, आज ही पार्टी दे दो जीजा कहाथे। ये कौन है? एके क्रिएशन, ओ कोरबा जिले वाला। कल पिकनिक है। आज पार्टी। मतलब कल नहीं यार, कल सब पिकनिक उकनिक मनाथे। हाँ। आज दे दे, इसे कहाथे। अच्छा। तो बुलाओ ला। चला तिल्दा। तिल्दा में आओ भाई। मिलो, ए नहीं, हाँ, तिल्दा आओ, चलो गंगा एके है, जल्दी आओ। चलो मिलते हैं तिल्दा में। ठीक है, कहा गंगा। ठीक है गंगा। गंगा वो एके तिल्दा में रहा, हमन सामान लेके आवत। बंदे लोग को कॉल करके सामान ले पहुंचा। हाँ। ठीक है, कहाथे। एक एक हाथ, अच्छा, तो 18 झन, 19 झन हो गए, लेकिन सब कोई तो कमेंट नहीं कर रहे थे। जल्दी से हाजिरी लगावा, जय जोहार कहिके। अउ 19 झन में सात झन बस लाइक करे, सब्बो सब्बो करो लाइक जल्दी से, नहीं देखे होही तेन मन ह। एक लाइक। दू झन भाग। भाग गए। हाँ। अउ शानू वर्मा कहात हे, "हैप्पी एनिवर्सरी दीदी जीजा।" तो धन्यवाद। कहाँ से हरव, कमेंट करा जल्दी से बतावा। प्रियंका वर्मा, "हमर गांव मोहरा में कल मेला हरे, आहू।" तो मोहरा में मेला नहीं है, भालूकोना में मेला। कैसे? तो आबो, हाँ, प्रियंका, कल आबो। कल मिलबो। हाँ। दीदी, आप लोग टाइम बना लो वीडियो का। तो हाँ भाई, मैं है ना टाइम बनाए रहे हूँ। और अभी अभी नेटवर्क अभी अच्छा हो गए हे, लेकिन नेटवर्क अच्छा हो गए तब जैसे मोबाइल अपलोड करे बर डाले रहिबे ना, तब मतलब जैसे कि 2 घंटा में अपलोड हो जाए वीडियो ना, तो 2 घंटा तक वो जगह बैठे लागथे, काबर कि ना अप डाउन होवत रहिथे नेटवर्क ह, तो फिर से डिसमिस करके फिर से अपलोड करे लागथे, तेकर नाम से ना थोड़ा से ऊपर नीचे हो जाथे, नहीं ते पक्का आतिस। कल मेला है कहाथे, कट टू कट। हाँ, कल मेला है बस। सब झन आहू मोहरा, तो हाँ, सब कोई आबू मोहरा, अउ जतना झन कमेंट करत हो, तेनो मन ह आहू मोहरा। भालूकोना बहुत अच्छा मेला होथे, बहुत भव्य, अउ सांस्कृतिक कार्यक्रम भी रखे गे हे। मैं बतावत हूँ कहाँ के, तोर करे हे का एमा? दिखा तो। सांस्कृतिक कार्यक्रम भी हेबे, तो आप मन जरूर से आहू। अउ बहुत अच्छा होथे पुन्नी मेला चितावर मंदिर में। अउ ना मैं चितावर मंदिर के भी वीडियो बनाहूँ, लेकिन मैं हाँ गे नहीं हों, तेकर सेती नहीं बना पाया। अउ कोई करे कमेंट? चल यार। हो दे, कट टू, पूरा सब कोई कैसे चल देबे अभी? कट टू कट हिंदी, चितावर मंदिर के बारे में बता दे थोड़ा से। तो चितावर मंदिर के, हाँ, 1 मिनट है। तो चितावर मंदिर के बारे में मैं बतावत हूँ, ती सुन। ते बता ना, मैं फोन कर रहा हूँ। अच्छा, तो चितावर मंदिर रिहिस ना, वो माता ह निकले वाला माता हरे, मतलब उदगरे वाला माता हरे। त ओ खेत में ही उदगरे रिहिस, ओती जाके बात कर। भैया जी, डलवाए क्या पैसा? शाम तक आ जाएगा। एक कनिक रुका, बतावत हूँ। तो मेरा हो गया ना हिसाब, उधर भेजवा देना। तो हिसाब लिख के दे दिया ना राणा को। ठीक, शाम को फोन करना। एक कहाथे, एके क्रिएशन कहाथे, "दीदी आप गेस करो मेरा नाम कमेंट, मेरा नाम क्या है कमेंट में बताए थे।" तो एके से या फिर ऐसे कुछ नाम रहिस, एके से ऐसे टाइप से मोर, लेकिन आकाश आकाश टाइप के लागथे, एके से ऐसे कुछ हेबे, बता कमेंट में, वही हरे कि नहीं। एक कनिक रुको ही, नोटिफिकेशन आए का चीज के, ओला पढ़न दे मोला। हाँ। आकेश, आकेश हरे, आकेश। कहाँ के? कोरबा तो हरे, अउ कहाँ के किधर? अभी कोरबा के, कुम्हारी के, मोहरा के अतने झन मन ह देखत हे, 20 झन देखत हे, 10 ठन बस लाइक हो हे, 10 झन अउ करा जल्दी से लाइक। हाँ, तो चितावर माता है ना, मतलब कि वही निकले रहिस हे जमीन से खेत में, तो फिर एकदम डिटेल से याद नहीं है, मतलब भुला भुला गे हों त, जतने याद है उतने बतावत हूँ। ओकर बाद कोई ला ना सपना कोई ला सपना आइस हे तब वो माता ला निकालिस हे, अगर छोटे से मंदिर बनाए रहिस हे। ओकर बाद ना का होवय, सब गांव में आप मन जानत हो कि गाय गरवा मन हा गंवा जावय, त मतलब कि उदगरे रहय माता हा, तो ओकर करा जावय, त हाँ, नारियल वारियल चढ़ाय, त वापस आ जाय। त इसने ना मान्यता चितावर माता के भी बन गे रहिस हे कि मतलब कि ककरो भी गाय गरवा चाहे पैसा वैसा अपने आप गायब हो जाना, चाहे मन्नत, तो ये सब चीज है ना चितावर माता करा मतलब कि नारियल वारियल चढ़ावे, चाहे जाके ऐसे काय करत रहिस हे, प्रार्थना करत रहिस हे, तो ओमन ला मिल जावत रहिस वो सब चीज ह। तो धीरे धीरे वहाँ कुछ कहीं बनत गिस हे मंदिर छोटे मोटे इस वाला। तो सबसे पहले छोटे से राधा कृष्ण के मंदिर बने रहिस हे। थोकन मोर शब्द में गलत हो जाही तेला माफ करहू आप मन ह। राधा कृष्ण के मंदिर बनिस हे, ओकर बाद एक ठो मंदिर बनिस हे, फिर एक ठो कुंड रहिस हे बे, जेन पानी आवे, एक ठो कुंड रहिस हे, कुआं असन, कुआं रहिस, कुआं, कुआं, हाँ, कुआं रहिस हे। तो फिर पापा ह सोचिस हे कि मैं ह कुंड, मोर पापा ह, कि मैं ह कुंड बनाहूँ, इसे करके। ओकर बाद पापा ह ना काम भी करवाए चालू कर दिस। तेकर बाद मुरुम मुरुम रहिथे ना, तेन ला ना ऐसे पटवा के, ऐसे सीढ़ी टाइप से करवा के छोड़ दे रहिस कुछ कारणवश। ओकर बाद क्या होइस हे? हाँ, ओकर बाद पापा ध्यान नहीं देवत रहिस बनवाए के, त हमर घर से पैसा अपने आप गायब होना शुरू हो जावत रहिस हे, मतलब डेली गायब हो जावत रहिस हे। ओकर बाद एक दिन मम्मी अइसने सोचिस कि कैसे पैसा ह गायब होवत हे करके, अउ ना ओ कुंड रहिस ना, ओमा ना अब्बड़ सांप आवय, अब्बड़ सांप आवय। तेकर बाद ना सोचिस कि हमन नहीं बनवावत हन, तेकरे नाम से ये सब चीज होवत हे, पैसा वैसा गायब होवत हे, अइसे करके। तेकर बाद ना गिस हे, ओकर बाद बनवाबो नहीं सकिस ना, तहान सब चीज जेन पैसा गायब हो रहिस तेन आगे भगवान की कृपा से। अउ जेन गलत गलत सपना भी आवत रहिस हे तेनो ह बंद होगे, सांप कुंड में निकलना भी बंद होगे। ओकर बाद बनवाइस हे पापा ह, ओकर बाद पापा ही ह मोर ध्यान दिस हे कि मतलब कि चितावर मंदिर हे, तो फिर एमा ध्यान देना चाहिए, मतलब आगे बढ़ाना चाहिए इसे करके। तो पापा ह ना बहुत झन से चंदा इकट्ठा करिस हेवय, बहुत झन से चंदा इकट्ठा करिस हे। ओकर बाद रथ के निर्माण करिस हे पापा ह। ओकर बाद ना सब लगे ल धलिस कि हाँ, अच्छा जगह हरे, सब कुछ कहीं बनवावत हे, त हमू मन बनवावन इसे करके। तो धीरे धीरे ना बहुत कुछ वहाँ बन गे हेवय। तो मैं ना जाहूँ मोहरा, तो जैसे खाली टाइम मिलही ना, तो चितावर मंदिर के ना मैं पूरा वीडियो बनाहूँ अउ ओकर बारे में अउ अच्छे से डिटेल से बताहूँ। तो बस अतना ही है, बहुत अच्छा जगह है संगवारी हो। पुन्नी मेला में तो भारी भीड़ रहिथे अउ नवरात्रि में एकदम देखे के लायक रहिथे। अउ अभी सांस्कृतिक कार्यक्रम होवत हे, दिखात ओकर हे ला। अउ सब झन कमेंट कर द एक एक बार। तो हाँ, सही में एक एक बार सब कोई कमेंट करो संगवारी हो, ओकर बाद पता चलही कि कौन कौन देखत तेला। धोनी, कोहली, भारती वर्मा नाम रहिस ना इसने? नाइस व्लॉग बनाती हो, तो बहुत बहुत धन्यवाद। आप कहाँ से हरो, कमेंट जरूर करो। अउ एके क्रिएशन हाँ कहाथे, शानू वर्मा कहाथे हाँ, कहाँ से हरो, कमेंट करो शानू वर्मा अउ धोनी कोहली। हाँ, ए दे वाला हरे दे। आप मन ला थोड़ा सा बता देत हूँ कि 27 तारीख को होही भव्य मड़ई मेला, राउत नृत्य एवं रात्रि 7 बजे से लोक श्रद्धा सांस्कृतिक कार्यक्रम। तो सांस्कृतिक, लोक श्रद्धा सांस्कृतिक कार्यक्रम हेवय सेमरिया लवन के। तो कोन आसपास के हरो, कमेंट कराओ। सेमरिया लवन के हरे, अउ एकर कोन कोन कार्यक्रम ला देख चुके हो, एला भी बतावा हमला। अउ भव्य मड़ई मेला है संगवारी हो, अउ राउत नाच हेवय, तो मजा आ जाही। संगम संजू कहाथे, गौतमी, गौतमी, काय, काय? शारदा हरो दीदी पार्टी देबे कहाथे यार। देला कहात हूँ, संगम ला। काय गौतमी लिखा है कि गौतमी लिखा है? गौतमी। गौतमी, जगह के नाम है? कति बर है? मालूम नहीं, लेकिन जगह का नाम है ना। अच्छा, मतलब कि कौन जगह के हरे गौतमी, बतावा कमेंट करके, काकर आसपास है वैसे वाला। तो एक सानू वर्मा शारदा हरो कहाथे। सानू, श्रद्धा जी, श्रद्धा। श्रद्धा हरो दी पार्टी देवे, श्रद्धा, श्रद्धा। अच्छा, ठीक, ठीक। कहाँ से हरच, कमेंट करो। अउ एके क्रिएशन कहाथे धोनी कोहली, ओ ना बिग फैन होही धोनी कोहली के, तेकर नाम से अपन ये में लिखे हवे। देला हटा। बहुत झन मन हा ना, नहीं जाने ना। श्रद्धा फ्रॉम श्रेया शादी मोहरा। अच्छा, श्रद्धा मोहरा के हरे। नया रायपुर, अच्छा, नया रायपुर, अच्छा, हाँ। तो हमन हा आज जाने वाला रहेन रायपुर एनिवर्सरी मनाए बर संगवारी हो, लेकिन हमन बारबेक्यू नेशन जाए रहितेन, तो उहाँ का रहिथे, पैसा दे दे, ओकर बाद अनलिमिटेड खा ले, इसे टाइप से। अउ एकदम अच्छा भी जगह हरे, अउ पहली बार के हमन गे रहितेन, प्लान करे रहे हन, लेकिन पहली से बुक करे रहिबे ना, तब नहीं सीट मिलथे, मतलब कि जगह, त हमन ह नहीं करे रहे हन, त हमर मन से गड़बड़ हो गे। नहीं, ये पूरा, मतलब कि पूरा बुक हेबे, काबर कि आज रविवार भी हरे, त सबके एनिवर्सरी भी हे बहुत झन के, तो सब बुक कर काट रहे, तेकर सेती हमन ला जगह नहीं मिलिसे, त हमन ह नहीं जातन, त हमन ह जाबो आज तिल्दा। रजनीकांत शर्मा, वेरी नाइस। पाँव परत हन महाराज। आप मन दिवाली में कैसे नहीं आए हो कुम्हारी? हमन देखत रहे हन। 23 झन में 13 झन बस लाइक करे हे, 10 झन अउ कराओ जल्दी से। एके क्रिएशन, जीजा जी बहुत क्रिकेट देखते हैं, हर व्लॉग में बैठे रहते हैं टीवी के सामने। मैं भी देखथों अति मैच। भयानक मैच देखता हूँ, मैच बिना कुछ काम नहीं चला, खाना पीना छूट जाए लेकिन मैच कुछ कहीं नहीं जाना चाहिए। मोला बिल्कुल भी मैच पसंद नहीं रहिसे, अउ ओकर बाद जब आईपीएल चालू होइसे, तब एकर संग में देख देख के मोला लत लग गे रहिसे। रुचि वर्मा कहाथे, हैप्पी एनिवर्सरी बहन एंड जीजा कहाथे। Thank you रुचि। कहाँ हस तेहा अभी, मोहरा में कि बाहर? कमेंट करबे। मोहरा में है, काली देखे हों। हाँ, अच्छा। कल याद देखे। अउ हाँ, 1 तारीख के कौन कौन क्रिकेट देखे ल जाथे, बतावव। मैच रायपुर, ते नहीं जात हस? टिकट अभी नहीं मिले, बात होय हे, अगर टिकट मिल जाही तो जाबो। लेकिन ओकर टिकट मिनिमम वाला 1000 रहिस, ओकर 3500 कर दे। हाँ, अभी अब सरकार अभी बैन लगा दी, 2000 फिक्स रहे। या, एक आए। एके क्रिएशन कौन दी? एके क्रिएशन आके सर है, वो कोरबा जिला के। अरे यार। ओकर वो वाले नाम ना एके क्रेडिट किथे। पर वर्ल्ड कप हार गए जी, बहुत दुख हुआ। भारी, हमू मन एकदम जीत जही इसे कि कहात रहे हन। अब कैसे करबे, हार जीत तो लगे रहिथे, लेकिन हार के भी जीत गे भारत ह, काबर कि ऑस्ट्रेलिया वाले मन ला तो बिल्कुल भी ओ चीज के वैल्यू ही नहीं है। ओमन ह अपन पैर के नीचे ट्रॉफी ला रख के फोटो खिंचवाए, कतना घटिया बात है। देख, सम्मान करे ल नहीं जाने ओमन ह। संजना वर्मा कहाथे, happy first marriage anniversary both of you. Thank you. कहाँ से हरच, कमेंट करबे बहिनी। अउ एमडी हसन कहाथे, हाय बॉस, हाय बॉस। ते जानत हस? मोला मालूम। कोन है? वो, ए भाई है, रायपुर के हरय। हाँ। हसने नाम है का। हाँ। हमन एकरे से कार ले रहे हैं, एकरे कार है। अच्छा, ही मन हरे। हाँ। अच्छा, ठीक। बहुत बहुत धन्यवाद भाई। ए, कार एक नंबर है वह। नहीं? हाँ। मस्त है, मस्त रहीस। अभी भी है। संजना वर्मा कठिया से हूँ दीदी कहाथे। अच्छा, अच्छा, लुके के दोस्त। ठीक, ठीक। जयश्री वर्मा, happy anniversary to both of you. मैं हिरमी टाउनशिप कॉलोनी से हूँ। अच्छा, नेहा दीदी के ननंद हरच का, कमेंट करे। सोनू मानिकपुरी कहाथे, हैप्पी एनिवर्सरी दीदी ही है। Thank you Hema, Sonu, Sonu, हाँ। सोनू, हेमा दोनों का। दोनों कोई, हाँ। अब कहाँ हम अपन कमेंट करके बतावा हमन ला। अउ तुहू मन ला शादी के बहुत बहुत बधाई हो। अउ एके क्रिएशन का, जीजा जी नारियल फोड़ के टीवी के सामने बैठना था जी, जीत जाते। अगर इतने मालूम नहीं तब बात तो 100 ठो नरियर फोड़ देते हैं भाई। कतना ओकर मन बर पूजा पाठ होइसे नहीं। हाँ। Thank you the and जीजू कहाथे। वेलकम। हाँ, और कहाँ रहिथव तेला बताओ तो तुमन। हाँ, सही पहचाने जी, कहा श्रेया। हाँ, अच्छा, हाँ दीदी, ओकर स्टेटस ला देखे हव त जाने हव एनिवर्सरी हरे करके। अच्छा, अउ मैं ह आज सुबह को डाले भी रहे हव कि एनिवर्सरी हरे त हमन आबो अइसे करके। मोला नाम से भी लगिस हे वही होही अइसे करके। अउ दीप्ति वर्मा, happy marriage anniversary both of you. Thank you छोटी। पांच झन अउ लाइक करो जल्दी से, पांच झन। 17 होए, 22 देखत तेन में 17। अउ दे, ए वाले मोबाइल में, आईफोन में देखत हव, एमा लाइक करे के ऑप्शन ही नहीं आवत हे। अउ ऐसे बैक करत हव तो पूरा बंद हो जावत हे। सोनू मानिकपुरी, सोनू, हमन नागपुर में रिथन दी। अच्छा, ठीक, ठीक। अच्छा हे, खुश रहो, मस्त रहो। ए दे, अब एला क्लिक करूँ त लाइक करे के ऑप्शन नहीं आवे। ए दे, ए दे, लाइक करे के ऑप्शन नहीं। सोनिया नायक कोन हे? सोनिया नायक हमर पारा के। हाय दीदी। हाय सोनिया। कान्हा रिपेयर, हैप्पी एनिवर्सरी भाई भाभी। Thank you. कौन का? एहे हरे। कान्हा, गोमती के हस्बैंड। कान्हा रिपेयर। कान्हा, कामता। कामता है। Thank you. Thank you Kamta, धन्यवाद भाई। जयश्री वर्मा, खाना पीना खा डरेव आप मन? नहीं, अभी नहीं खायन हमन हा, 1 बजे खाथन, लेकिन लाइव आहन तेकर सेती नहीं खायन। अब एकर तो पिकनिक हे आज। जीजा जी, फर्स्ट पेमेंट कब आही आप मन के? फर्स्ट पेमेंट नहीं आए, नहीं आए। बने नहीं हे, व्यू ही नहीं जाते। व्यू नहीं जाते। दीप्ति का कहाथे? हाँसत हे। हाँ, अच्छा। अई जान डरे ओ मोला हरे करके, त ओ नहीं जाना मैं। जीजा, जीजा, आही त। पहली पेमेंट तो आप मन ला ही बांटहूँ मैं। लेकिन अभी टाइम हे। हाँ, टाइम हे, व्यू ही नहीं जावत ना, तेकर नाम से बनबे नहीं करत हे डॉलर। और जब तक 100 डॉलर नहीं कंप्लीट होई, तब तक अकाउंट में नहीं आवे। नहीं, नहीं करत। हाँ। कान्हा रिपेयर, welcome, happy anniversary मामी मामा मन ला, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भांची। भांची, हाँ। मिक्छा भांची। मिक्छा, हाँ। अउ जिनी। समीक्षा। नागेश फेकर कहाथे, हैप्पी एनिवर्सरी दीदी, धन्यवाद भाई। अउ काय बोलने वाला रहे, भुला गया। कान्हा रिपेयर हे ना, ओकरो चैनल हे बे, जाके आप मन देख सकत हव। अउ काकर काकर चैनल हे बे, कमेंट करके बताओ, बता दो संगवारी मन ला सबला। एक झन अउ कर लाइक, 19 में से, मतलब कि 20 झन देखत, 19 ठो बस लाइक होए। कट टू कट हिंदी। घर चले खाना खाए बर, नेक्स्ट संडे के लाइव में मिलबो। जय जोहार। जय जोहार भैया। हाँ, खाना खाए के टाइम होगे, लेकिन अगर मैं शाम को करतेंव ना, तब बहुत झन मन ह नहीं देख पातिस, है ना, लाइव ला। अउ दोपहर के ऐसा टाइम रहिथे, जेमा बहुत झन मन खाली रहिथे, अउ बहुत झन के लंच वंच रहिथे, तो ओमा देख सकथे, ऐसे करके ना 1 बजे ऐसे चुने हवन। अउ संगवारी हो, आप मन ह बतावा कि हमन ह शीतकालीन छुट्टी में कहाँ घूमे बर जावन, छत्तीसगढ़ में ही बतावा कौन से अच्छा जगह। हमन सोचे हन बस्तर, बस्तर सोचे हन, आप मन बतावा एक आध ठो जगह अच्छा। मुकेश भैया, हाँ, मुकेश सरसिंह, प्रणाम भैया, nice to see you, thank you भैया। कट टू कट हिंदी कहाथे, इही टाइम सही हे। हाँ, इही टाइम ठीक हे बे। रीना, मतलब कि गंगा कहाथे, जय जोहार भाटो कहाथे। जय जोहार गंगा। जय श्री राम। रुके, एके क्रिएशन का एक ब्लॉग देखथो दीदी, उनका व्यू बहुत आते हैं। सिंटू रीना व्लॉग, अच्छा, ओमन ला कतना साल होए हे, मतलब कि यूट्यूब में आए? कोन ला? वो बतावा तेन ला, व्यू बहुत आथे का तेन ला। रजनीकांत शर्मा कहत हे, "आऊंगा तब मिलूंगा केके।" ठीक है महाराज। अउ समीक्षा वर्मा कहत हे, "हाय भाभी, हाय, कहाँ से हरो, कमेंट करो।" कट टू कट कहत हे, "प्रणाम भैया मुकेश सरसिया।" अच्छा। भूल जाथे। मुकेश भैया, कट टू कट हिंदू मोरे भैया हरय, सोनू भैया हा। कट टू कट हिंदी भैया? हाँ। अरे यार। मैं खुद नहीं जानत रही हूँ, मैं तो खुद गलत गलत पढ़त रहे हूँ एक घाव। क्यूट टू क्यूट हिंदी कहाँ होला? ओकर बाद मैं बल्कि वैसने लिख दे, वैसे वाला तान कट टू कट हिंदी के देखे हाँ। रीना गंगा कहत हे, "जय श्री राम, जय श्री राम।" समीक्षा वर्मा कहत हे, "बहुत अच्छा, गुड जॉब, thank you." Mukesh भैया कहत हे, "शादी की सालगिरह की बहुत बहुत शुभकामनाएं, सदा खुश रहो, मस्त रहो, हंसते मुस्कुराते रहो।" धन्यवाद भैया। अउ नागेश फेकर कहत हे, "मेहा तो मोहरा के हरव।" मैं जान रहे हो भाई नागेश। कौन नागेश? गंगा मन के रिलेशन के हरे। वो का कहत हे जी? जयश्री वर्मा कहत हे, "आप मन के ससुराल वाले मन ये सब ला सपोर्ट करथे, वही बड़ी बात हे, वरना इतना आसानी से कोई सपोर्ट नहीं करे। आप मन के सास ह जय जोहार बोलथे, वो सबसे ज्यादा पसंद हे।" तो हाँ, बहुत ज्यादा मतलब कि सपोर्ट करथे, इसे कभी मना नहीं करे कि ऐसे मत कर, वैसे मत कर, ना ही कहीं भी जाबे ना, त इहाँ मत जा, उहाँ मत जा, ऐसे भी नहीं बोले। तो बहुत ज्यादा ओमन ह सपोर्ट करथे। अउ माँ ह जय जोहार बोलथे, तेन ह ओला अच्छा लागथे। अउ ओकर बाद उहू सोचथे, "का बोलव?" इसी की, कि महू सोचथंव कि का बोलवाओ माँ करा, ऐसा करके। तहान बस ओतके ही बात हो पाथे। समीक्षा वर्मा बोलत गोमती हरव कहत। अच्छा, हाँ, अच्छा, ठीक है। समीक्षा के नाम से करे हुई ना, हाँ। अंश डेविल कहत हे, डेविल। अंश डेविल, अंश, अंश, अंशु हरच का? अंश? नहीं, नहीं, नो है, नो है, नो है। एके क्रिएशन कहत हे, "आपसे बहुत पूछे थे दीदी, 11 के हो गए हैं उनके, उनका वाईटी से अप्लाई भी आने वाले हैं। आपसे बहुत पीछे थे।" अच्छा, पीछे थे, पूछे लिखा है, पीछे थे। अच्छा, ठीक है, मैं है ना देखत हूँ, ओमन ह कैसे टाइप के वीडियो बनावत हे, अउ आइडिया अगर आही त ले सकत हूँ ओकर से। अंश कहत हे, "Mirror general subscribe created list of Coca desires, point of." ये का हरे दादा? समझ नहीं आवा। कुकर दीदी, वो कहा थे? कुकर दीदी। The chamber subscribe. अच्छा, स्पैम करत हे, रिपोर्ट करो संगवारी हो, हो एकर ऊपर। काय करत हे? स्पैम गलत गलत। रिपोर्ट करो एला, अंश डेविल ला। मतलब? मतलब गलत कमेंट करत हे, मतलब मोर चैनल ला स्ट्राइक देवाए बर, मतलब यूट्यूब से डिलीट करवाए बर ये सब चीज हरकत करत हे। अब नहीं आवा। एला ब्लॉक करत हव, अंश डेविल ला। देख कैसन सब स्पैम करथे ना, कहाँ कहाँ लागे हुआ। अउ बताओ संगवारी हो, कहाँ घूमना चाहिए, बताओ आप मन हा। हमन कहाँ कहाँ घूम डरेन, बताओ ना हमन हा। चल, मोर ला बताओ तो। सिरपुर तो सबका चल दे, राजिम भी हो गे, अउ जतमई घंटा रानी हो गे, भूतेश्वर हो गे, भूतेश्वर? हाँ, भूतेश्वर है। अउ अमरकंटक हो गए हे। हाँ, अमरकंटक हो गए हे। अउ बागेश्वर धाम हो गए हे। ओतिक ला मत बता ना भाई, ये छत्तीसगढ़ के अंदर के बता। ओती बहुत घूम रहे हैं बाहर। घूमे तत्काल बताबे। हाँ। चल, पहली छत्तीसगढ़ के बताओ थन, कहाँ कहाँ घूमे। चलो, ओती कमेंट ला पढ़। हाँ। रजनीकांत शर्मा कहाथे, "खुश रहो, मुस्कुराते रहो।" धन्यवाद। हाँ महाराज। एके क्रिएशन कर, अरे भाई, ऐसा कमेंट मत किया करो यार। हाँ, सॉरी बोलत हे, कोई सॉरी नहीं, काबर अइसने गलत गलत कमेंट मत करे करो आप मन। हाँ, मतलब जेन करत तेन अंश डेविल हे, सॉरी बोलत हे। जय श्री बोलत हे, डोंगरगढ़ या बस्तर जा सकथो का? हाँ, डोंगरगढ़ आ गे हन। आ गे हन, मतलब ते अलग गे हस, मैं अलग गे हवं, एक साथ वाला नहीं गे हन। बस्तर जाबो। हाँ, बस्तर जाबो और डोंगरगढ़ नवरात्रि में जाबो कि सोचत रहन, लेकिन भीड़ के उमड़ई के नाम से हमन नहीं गए, नहीं। हाँ, बस्तर जाबो, बस्तर। हाँ। अउ 35 मिनट हो गए, पता नहीं चलिस हे। अउ कहाँ कहाँ गेन बता? मैं तो ओती भी चल दे हूँ, बिलासपुर साइड का का हे, का हे, देरानी जेठानी मंदिर वंदिर, ऐसे कानन पिंडारी पिकनिक में गे हूँ मैं। हाँ, रतनपुर गे हन? मड़वानी जाना दीदी कहाथे सोनू। हाँ। मड़वा रानी, मड़वा रानी, हम तो आ गए हैं। कब गे रहे? नहीं गया, नहीं गया, नहीं गया। मम्मी मन गे रहिस, मम्मी मन ह। हाँ, तुमन एक बार याद है, तुमन अब्बड़ घूम गे रहो गोल भंवर, तो तुमन मड़वा रानी चल दे रहे हो। नहीं गे रहे। उही जगह गे रहे हो लेकिन शायद। मम्मी मन गे रहिस हे मड़वा रानी, मटकू दी उही जगह है का? शायद। सॉरी कहा, तोर सॉरी तोर पास रख। प्रियंका वर्मा कहा, तोर सॉरी ला तोर पास रख। तो सही बात है रे अंश डेविल, तोर सॉरी ते अपन पास रख। अब के बार ना अइसने गलत गलत कमेंट मत करबे। तो काहे कहाथे? ए दऊ करत हे हा। काहे कहाथे रे, देख ना। एकर ना भाषा समझ नहीं आवत, वो अलग भाषा में ही कमेंट करत हे। अरे मिलल क्यों बोल कर, चल। अब मिल। हेलो। हाँ, खोले रहे। ठीक। गुटखा सिरा गे थे उलावा रे। अरे ड्राइवर मन ला फोन कर दे। हाँ। एके क्रिएशन कहाथे, कोसगाई दाई मंदिर जाओ, बहुत अच्छा है। कोसगाई दाई कहाँ पे है भाई, बतावा। कोसगाई दाई मंदिर। धोनी कोहली कहाथे, नाइस व्लॉग, thank you. Nagesh Shekhar हाँसत, काबर हाँसत हस भाई? अउ कहाँ कहाँ गे हन बता, चल। अउ कहाँ गे हन? बहुत याद नहीं आवत हे, लेकिन गे तो बहुत जगह हन। एमएम फन सिटी चल दे हन। वो तो गे हन। चोकर धानी। हाँ, चोकर धानी भी गे हन संगवारी हो, आप मन जानत हो, रायपुर में चोकर धानी। त हमन चल देन, तेकर नाम से अभी हमन प्लान नहीं करेन, अउ नहीं गे रहितेन, त हमन अभी एनिवर्सरी मनाए बर गे रहितेन, तो वो भी कैंसिल, चल देन तेकर सेती, अउ नहीं जान। अउ ना, वो है ना, दिवाली टाइम ज्यादा ओकर माहौल रहिथे, एकदम अच्छा घूमे के लायक। कॉपीराइट आही, बंद कर, बंद कर। ए दिन अब भी हुए। चल, लाओ, कर दे, चल। रुक ना, थोड़ा सा, 5 मिनट और कर लेते हैं। हाँ, एके क्रिएशन कहाथे, छुरी कला में है बांगो बांध साइड। जानत हस? छुरी कला कती है? अंश करा मिला बोली त हाँ लगाथे। अच्छा। मिले ना, हाँ, कैसना अंश हे तेन। बता ना, छुरी कला कती बर हे? बांगो बांध ला मैं सुने हों, तइसे लागत मोला। छुरी कला कौन से जिला पड़थे, तेला बता भाई। कट टू कट हिंदी भाषा। हाँ, वो ते मिलो इसी के तेला। वो ये वाला, वो वायरल नहीं हुआ है, बेबी तू जा, मैं का बंदे लोग को लेके आ रहा हूँ वाला। इतना करो, मैं एक से एक बने हुए रील, अभी सीला लुए वाला में, अभी सीला लुवत ना, तेन वाले में ना भारी कन एक से एक बने हैं, इंस्टाग्राम में दिखत रहे हो मैं। तो संगवारी हो, आप मन ला लाइव कैसे लागिस हे आज? कमेंट करके बताओ आप मन। हाँ। प्रियंका वर्मा कहत हव, मैं देखे हव, कहत हे। काला? बाय। हाँ, वो चल दिस कहत हे भैया। पाली ब्लॉक, पाली ब्लॉक कहत हे। पाली। तेन चतुर्गढ़ कथे। हाँ, अच्छा। सर्च करना दीदी। हाँ, ठीक है, करूँ भाई। सोनू मानिकपुरी कहत हे, हाय दीदी, हाय भाई। अच्छा, प्रियंका वर्मा कहत हे, बेबी तू जा वाला। मैं इतना घो, 10 घो देखूँ एक ठोक ला, एकदम अच्छा लगिस हे। वो लइका तो मजा आ जाए। ओला कम कर आवाज ला। अउ बता, पूरा 1.5 MB, GB, 1.5 GB सिरा जय श्री का बोलत देख। एकदम अच्छा लागिस लाइव आए हस त कहत हे। Thank you. और संजना वर्मा कहत, आप लोग का लाइव वीडियो देखकर बहुत अच्छा लग रहा है दीदी। तो thank you बहिनी संजना। हाँ, देवांश ओपी कहत हे, आप कहाँ से हो? तो हमन हवन छत्तीसगढ़ से। अउ हमर जिला पड़थे रायपुर, अउ एती के ब्लॉक पड़थे, तिल्दा ब्लॉक पड़थे का? हाँ, तिल्दा ब्लॉक पड़थे। अउ हमर गांव हे कुम्हारी टैंक। तो कुम्हारी अब्बड़ अकन हे बे, बहुत झन मन समझथे कि दुर्ग भिलाई वाला हरे करके। हाँ, शालिनी वर्मा कहत हे, हैप्पी मैरिज एनिवर्सरी दी जीजू, आप दोनों हमेशा हैप्पी रहो। Thank you बहिनी शालिनी। देवांश ओपी कहत हे, आपको हिंदी आती है? हाँ, नहीं आवे। हमन ला छत्तीसगढ़ी ज्यादा अच्छा से आथे, हमन ला हिंदी नहीं आवे, बहुत कम आथे। तेकर सेती हमन हिंदी बात नहीं करन। एके क्रिएशन कहत हे, चैतुरगढ़ अलग है। ठीक है भाई। कोसगई दाई अलग है। अच्छा, ठीक है, मैं सर्च मारहूँ अउ ना अच्छा लगे ना जगह तो हमन ह जाबो। अउ MS gamer कहत हे, ओ भाई। देवांश कहत हे, आपको हिंदी आती है? तो कैसे टाइप से आप मन ह क्वेश्चन करत हो? हिंदी बात करे नहीं है, ले बता। एक घो पूछते इंग्लिश आथे कि नहीं, कि त ओला बताते ना आथे कि नहीं आवे तेला। संदीप वर्मा का कहत हे? अउ संदीप वर्मा कहत हे, ब्लाउज, हाँ, ब्लाउज कलेक्शन लाओ ना करके। तो हाँ, मैं लाहूँ, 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 जल्दी लाहूँ। बार बार वो चीज ला पूछत हे, आपको हिंदी आती? नहीं आवे, हिंदी नहीं आवे, मतलब बोले ले। हेमलता यादव कहत हे, दीदी गंगरेल आना घूमने। तो हाँ बहिनी, हमन ह गंगरेल आबो। कब आबो? बरसात में। जब जाबो तब आबो। हाँ। दे, रिपोर्ट करो संगवारी हो MS gamer ला। ते बात तो करा के थोकरे ओहिना करा, नंबर नंबर नहीं मिलाएगा। हाँ, नंबर दे ना, तब तोला बताथन हमन, गाली देवत हस ना ते, हाँ, नंबर दे तहन मिलते हैं। रुचि वर्मा कहाँ हंसत हे? माया यदु कहत हे, तरपोंगी में आपसे मिल के बहुत अच्छा लगा। तो हमू वाला बहुत अच्छा लागिस हे। मैं मतलब कि पहली बार ऐसे ऐसे मोर दिल के धड़कन तेज हो गई से कि कोई मोर करा पहली बार मिलत हे ऐसे करके। तो तरपोंगी में सबसे पहली मोर सब्सक्राइबर मन मिलिस हे, ओकर बाद सुहेला में मिलिस हे, ओकर बाद ते अपन ले बता, तिल्दा वाला ला, परन दिन के ला। हाँ, तिल्दा में भी मिलिस एक झन सब्सक्राइबर, धरसीवा के रहिस बेचारा। हाँ, ते हॉटस्पॉट दे जल्दी से मोला, सिरा गे दे। चल यार, तुझे हिम्मत कर। थोड़ा से अउ, थोड़ा से देख लेथन। हो गए हॉटस्पॉट ऑन। हाँ, हाँ, तरपुंगी, अच्छा। हाँ, सुहेला में मिले रिहिस, अउ एला तिल्दा में मिले रिहिस। का नाम के रिहिस? ना। या घूमे बर। हाँ, जरूर आबो। उहाँ आनंद मेला कब लगथे, ओला बतावा ना। संदीप वर्मा कौन है? सो क्यूट दी हो। अउ एके क्रिएशन कहाथे, बहुत अच्छा है दीदी, मैं दो बार गया हूँ, बहुत सीढ़ी चढ़ना पड़ता है। अच्छा, ठीक, ठीक। हाँ, हाँ, मतलब कि अच्छा ही लगत हे देखे। शालिनी वर्मा ने शायद ना वो वाले कुम्हारी के, जारा कुम्हारी के। दीदी, आप मोहरा कब जाबे? हाँ, तो हमन ह मोहरा कल जाबो 27 तारीख के, अउ ना पुन्नी मेला है ना चितावर में, तो ओकर नाम से जाबो। प्रेमा देशमुख कहा व्लॉग का, प्रेमा देशमुख व्लॉग कहाथे, कहाँ से हो? हमन ह कुम्हारी से हन, कुम्हारी टैंक तिल्दा के पास वाला। हाँ, तिल्दा, तिल्दा के पास, तिल्दा नेवरा। जय जोहार कहाथे, जय जोहार। हाँ, जय जोहार बहिनी। अउ प्रियंका वर्मा कहाथे, का ये फालतू इंसान मन ला टाइम देबे जीजा, इग्नोर मारो अउ आगे बढ़ो। हाँ, सही बात है। हाँ, फालतू फालतू लोग मन आ जाथे कई कई गाँव। भारती वर्मा कहाथे, नाइस लाइव। Thank you बहिनी। कहाँ से, बताना कमेंट करके आप। शालिनी वर्मा कहाथे, हाँ दीदी, मैं जारा कुम्हारी से हरौं। अच्छा, ठीक, ठीक। जयश्री वर्मा आगे। हाँ, आपके दीदी नीलिमा के घर बगल में हवय। ए दीवाल दिखत ना, ओकर पीछे वाला दीवाल ओकरे मन के घर हरे। पूछत का? नहीं, नहीं, ओ नीलिमा जानथे ना एला, शालिनी, ओकर चाची वची ऐसे कुछ हरे, रिश्तेदार। जयश्री वर्मा, जनवरी में होथे, मैं जरूर बताहूँ, होही त पक्का आहू। एक मिनट, कॉलोनी में बहुत सारा चीज हे, आप मन कंटेंट बर आ सकत हो। हाँ, तो सही में जरूर से बताओ दीदी, ओकर बाद हमन आबो। प्रेमा देशमुख व्लॉग कहाथे, अच्छा, तो आप कहाँ से हरो बहिनी, कमेंट करो। प्रेमा देशमुख। संदीप वर्मा कहाथे, दीदी आप दोनों बेरला आओ ना कभी। बेरला, बेरला, बेमेतरा वाला बेरला। हाँ। हमन घूमे ल गे ना, तो ओ जगह ले हमन कटे रहेन का? नहीं, कि ओ साइड हो? नहीं, अगर वो वाला बेरला होही ना, एक ठो अउ बेरला रहिस ओती बर, हमन ह ये साइड गे रहेन घूमे ल त। अरे, कुम्हारी रील को देखा हूँ, कहाथे बहुत तरिया दिखत हे, बहुत बड़े बड़े नहर हे हमर गाँव में। कुम्हारी रील देखा हूँ, बहुत तरिया दिखथे। बहुत बड़े बड़े नहर ल दिखथे, कहाथे यार। अच्छा, हाँ। हाँ, ए दे, अउ एक ठो। प्रतीक प्लेयर्स कहाथे, कैसे वीडियो? अरे, पागल हरा। अच्छा, संदीप वर्मा, हाँ, कहाथे। हाँ, अब मैं बतावत हूँ संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ के बाहर कहाँ कहाँ घूमे ल गे हन, अउ आप मन भी गे हो कि नहीं बताओ। तो अब मैं आप मन ला पहले बता दूँ, ठीक है? तो सबसे पहली हमन हा पूरे फैमिली वाला गे रहे हन शिरडी। शिरडी सबसे पहला टूर रहिस हे, ओ है ना, एक हफ्ता के रहिस हे। ओकर बाद जगन्नाथ गे रहे हन, उहू ह वैसने एक हफ्ता के रहिस हे। ओकर बाद मैं केदारनाथ गे रहे हूँ, मोर बड़ी मम्मी मन करा, मोर मम्मी के बहिनी मन करा। तो केदारनाथ, बद्रीनाथ, देहरादून, दिल्ली, मसूरी, ये सब चीज मन ला कवर करे रहेन। हाँ, अउ हरिद्वार, ऋषिकेश, ये मन ला, ठीक है। ओकर बाद हमन ह अपन हनीमून में गे रहे हन मनाली। तो पहाड़ी इलाका वाला जगह कवर हो गया हमन मन के। तो मनाली साइड गे रहेन ना, तो मनाली गे रहे हन, शिमला गे रहे हन, ओकर पार्ट 3 आही, मैं एडिट करे नहीं हूँ, करहूँ। मनाली गे रहे हन, शिमला गे रहे हन, वापसी में दिल्ली फिर से घूमे हवन। अउ बीच बीच में अउ ओती ओती गाँव है, हाँ। बहुत अच्छा, ये पढ़। गाँव है कहाथे, हाँ, जयश्री वर्मा कहाथे, हाँ, बताहूँ तहाँ आहू, हाँ, हाँ, ठीक है। जरूर बता दो। प्रतीक प्लेयर्स कहाथे, बहुत अच्छा वीडियो, thank you. अउ एके क्रिएशन कहाथे, बेस्ट केदारनाथ, बहुत ज्यादा बेस्ट है, बहुत ज्यादा बेस्ट है। मतलब इतना हमन चढ़े रहे हन, हमन ला 12 घंटा लागे रहिस हे चढ़े में, अउ वापसी 10 घंटा में उतर गए हन। लेकिन इतना ज्यादा, मतलब कि उही दिन पता चलिस कि कोई जगह अगर शून्य होथे त कैसे लगथे करके। पैर बिल्कुल भी नहीं चल पावत रहिस हे, बिल्कुल भी नहीं पावत रहे हूँ, ऐसा टाइप से सिचुएशन हो रहिस हे। You will marry me कहा? प्रतीक players, you will marry me. More already शादी हो गई है। ये मोर पति हरे, वो आज हमर मन के फर्स्ट एनिवर्सरी हरे। पागल जैसे बात मत करे करो, ए जग ले भगे मिल ले। एला ब्लॉक कराओ। कुछ भी क्वेश्चन करत रहिथे। तिल्दा म बलाओ ला। भाई छोड़ना। सीजी शिवधान कहाथे, हाय, हाय, हाय। जय जोहार। कैसे हो? हमन अच्छा हन, बढ़िया हन, स्वस्थ मस्त हवन। आप मन कैसे हो? यही गलत करे। हाँ, देखा था। भाभी भैया, अच्छा। आप कोन हरो, कमेंट करो। सीजी सिवधान, ये कोन है? हाँ, एके क्रिएशन कहाथे, राहुल भाई के हर व्लॉग का इंतजार होता था केदारनाथ के वीडियो के लिए। अच्छा, वो है भिलाई वाले राहुल ना? अच्छा, जैसे मैं तो 2016 या फिर 17 में गए रहे हूँ केदारनाथ। आप कहाँ से हो, कहाथे देवांश? देवांश, तो हमन हा कुम्हारी टैंक से हरन भाई, तिल्दा के पास है। तिल्दा ब्लॉक, नेवरा तिल्दा से। हाँ, आप मन कहाँ से हरो, बताओ? पाँच झन भर है यार। हाँ, सात झन। बस। वो आथे भी जाथे भी से टाइप से। चल ठीक है, अब हो गया। हाँ। चल अपन आदमी मन चल दीजिए। रुक ना, 10 मिनट वो देख लेथन। अरे। ते जा, मैं देखत हूँ। हैं? 10 मिनट तो नहीं है। अब हमन कहा तो कि आप एक से जाके जरूर पुरई दुर्ग। और तो पाँच झन, 22 लाइक। तो संगवारी हो, जेन लाइक नहीं करे हो, तेन जल्दी से लाइक कर दो। ऐसे में ना यूट्यूब है ना आगे तक वीडियो ला पहुंचाथे, लाइक वाइक रहिथे ना, त लाइक से वैसे भी पैसा वैसे 1 रुपया नहीं मिले, बस यूट्यूब आगे पहुंचाथे, कमेंट से भी पहुंचाथे। दीदी क्रिएशन कहाथे, दीदी अब चाय पिला दो सबको, जितने आए हैं उनको, कहाथे। सब मिला तब फिर लाइव में कहाँ पिला सकबो, सब सामने मिला तब पिलाबो। हाँ। शिवम पटेल कहाथे लजावा, का पता नहीं। अउ बताओ संगवारी, अउ कुछ सवाल वाल होई त पूछ लो, कि अलग से Q&A video रखबो, तेमा पूछ ला सब कोई। हाँ। ओहो, ही नहीं कहा। Are you power or rock? Allow rock. नहीं, एक में के कमेंट नहीं पढ़न, समझ गेन हमन ह। एला ब्लॉक कर देथन, है ना? मतलब गांव के आदमी ला मोबाइल में देखना इजी हे चाचा चाची। गरिमा वर्मा, गरिमा तन्नू के बहिनी हरे का? हाँ, बोले ना ही गरिमा। अच्छा, हाँ। हाँ, बहुत आसान है भाई, आप मन देख सकते हो, वीडियो कॉल से भी देख सकते हो। कहाँ रे? ये देख, ये मन ना गलत ही कमेंट करत हे बे, मैं जानत रहे वैसने ही। रिपोर्ट। हैप्पी एनिवर्सरी का। हैप्पी एनिवर्सरी चाचा चाची। Thank you Garima. Thank हाँ, you. Nagesh faker कहाथे, ठीक है दीदी, कल मिलबो मोहरा में त पिलाहूँ कहाथे। पिलाहूँ कहाथे। हाँ, हाँ, मन मतलब चाय पिलाबो। हाँ, हाँ भाई, हाँ, हाँ, ठीक, ठीक। हाँ, एके कहाथे, हाँ, बीच बीच में Q&A लाओ दीदी। तो ठीक है, मैं है ना एक आध दिन ना Q&A के पोस्ट डाल दूँ, अपन ह जितना भी सवाल रही सब ला पूछ लूँ, ओकर बाद हमन ह जवाब देबो। और रूम टूर के वीडियो मिलही, और होम टूर के भी वीडियो मिलही, दिसंबर मतलब कि ए साल मिलही जाही, और किचन के भी मिलही। त पहले रूम के मिलही, ओकर बाद किचन के, ओकर बाद होम टूर। साक्षी नहीं आए, साक्षी मिस कर दी। कौन साक्षी? वो दादी के नतनी। ये देख, ये मन एकदम गलत गलत काय कमेंट कहा थे? ऐसने करथे मन। छोड़ ना, हटा, हमला का है। तो ब्लॉक करना सीधा। ब्लॉक तो करे हो दे, ब्लॉक है। तब कैसे आवाज? बोलना अउ कुछ अलग तरीका से देखे ला कि मोर यूट्यूब में इसने कमेंट आथे तेला परमानेंट ब्लॉक कैसे करे। तो संगवारी हो, हाँ, ये सगाई वाले जिन वीडियो रहिस ना, ओमा ना गाना ला अगर डालते हो तो कॉपीराइट ऐसे, मतलब कि चौथा बार में अपलोड है इसे, तीन बार में तो कॉपीराइट ही आवत रहिस हे, ओकर बाद गाना ल ऊपर नीचे करके डाले हैं तब कॉपीराइट नहीं है इसे। तो ऐसे का तरीका जेकर से कॉपीराइट नहीं आवे, एला बताहू आप मन ह कमेंट करके। तहान ना मैं पूरा गाना सहित वीडियो में ला डालहां। शादी के भी आ चुके हे बे, एल्बम भी आ चुके हे। बताए नहीं रहे मैं एको दिन ब्लॉग में, ऐसे में कंटेंट बन जाएगी के, लेकिन नहीं बना पाया हूँ, बनाऊँ लेकिन। तो चलो संगवारी हो, बस अतना ही। 1 घंटा होने वाला है। हाँ, 1 घंटा होने वाला है भाई। हमन जात हन संगवारी पिकनिक में। ते जात हस पिकनिक में, मैं घर में रही। हाँ, अब आगे। चाय काट देन यार। रुक नहीं दे। नागेश फिकर का वीडियो में ओनली बैकग्राउंड म्यूजिक लगा के अपलोड कर रहा हूँ। अच्छा, ठीक, ठीक। हाँ, एके क्रिएशन कहते, "जलने वालों को जलने दो, आप अपने काम से मतलब रखो दीदी।" हाँ भाई, सही बोले हो आप मन ह। शालिनी वर्मा कहते, "शादी के वीडियो जल्दी लाबे दीदी।" तो हाँ, सगाई के आगे, अउ देखूँ मैं है ना, सगाई के ना एक बार अउ डाले के कोशिश करहूँ नॉर्मल वाले म्यूजिक में, बैकग्राउंड म्यूजिक में। तो फिर प्री वेडिंग के पहली आही, ओकर बाद ना, हाँ, हल्दी के आही, ओकर बाद हमन के शादी की ही आ जाही, प्री वेडिंग के बाद शादी के आ जाही। अच्छा, नागेश फिकर कहाथे त कॉपीराइट नहीं पड़े। ठीक, ठीक। लेकिन ना, जेन में हा डाले रहे हो ना गाना, वो ही म्यूजिक रहिस हे, अउ डाले ह ना तब कॉपीराइट आइस हे, ओकर बाद ओला ऊपर नीचे करे हो तब भी कॉपीराइट आइस हे, ओकर बाद में हा चौथा टाइम ये करे हो कि ओला डाले हो, ओकर बाद रोज व्लॉग में जेन मोर बैकग्राउंड म्यूजिक रहिथे ना, उहू ल ओकर साथ में मर्ज करे हो ना, तब जाके कॉपीराइट नहीं, तब भी से लास्ट में नहीं डले रहिस ना, वो मैं जेन डालता हूँ वीडियो में म्यूजिक, वो वाला ह, त ओमे पड़ गे रहिस, त यूट्यूब से म्यूजिक उठा के ओमे डाले हवा। नहीं, फिर से ओला डिलीट करके पांचवा बार अपलोड करे लागथे, तब जाके होती। तो चलो संगवारी हो, वही जगह चल, बाय किशन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय। जय श्री राम, बाय। बाय, बाय, बाय। लगा भैया।